ए चलते वो हम बात कहो कि जब तू लोग नाचो तलो तो हमरा बेचैनी धलल कि हम तन मनी नाचो ए बाबू 4 कटिंग के नाच हम करते आ गइबो करब का हम गावत रहने का कि मन करे अगिया लाई आई हो दादा ई कौन स्टाइल ओइठ के तोड़ दे ये सलमान खान के भाई हनुमान खान अरे हई स्टाइल तनी को मार दो तो हई स्टाइल देखला कि मन करे अगिया अच्छा तू कैसे जान तोर को अगिया ही हमें लागी अगिया गुणों में लागी तो केला तो मन हई से कान को हम एगो स्टाइल दिखाई मन करे अगिया ई विपाशा बसु वाला हो कि मन करे अगिया बिरहिया भाव में बजावे करे अभ्यास जैसे करियो वैसे करियो रामा शंकर सिंह रामा शंकर दोस्त है रामा शंकर दोस्त बहुत पुरान गौनिहार है जब वो गावस ना आ ए तरीका के गाना गावस त नाचस कैसे आहा जैसे करियो कि मन करे कॉपी करे के बेटा हमार अपना से कुछ मत करियो जैसे कहीं अपना से कुछ ना अभ्यास जैसे करियो वैसे करियो कि मन करे अगिया आ एकरा चलते मरिए जाए कि मन करे अगिया लाई आ एकरा चलते मरिए जाए पहिलका नृत्य रामा शंकर दोस्त आओ कि मन करे अगिया लाई बिरहिया बबुआ आ एकरा चलते मर वो तना हूं मच के कूदलू है वो जी के कुछ खाड़ रही तो ए बाबू गौनई में कला होखे खाली गाना ना आ तू नृत्य करे आइल बड़ू पैसा वसूल असौ तार होला हां जी आई में तन में औरी जोड़ लगा दो कि मन करे अगिया मंच पे बात मत कही होखे त गाना से रिलेटेड होखे फोफाना कि मन करे अगिया आए कर चलते नृत्य रामा शंकर के लेकिन यही में एगो व्यास भइले जेकर सुदर्शन यादव नाम है सुदर्शन भैया नाचो पीछे चलो आओ पीछे जा आओ जा बैठे जाओ आओ पीछे जा आओ पीछे जा आओ पीछे मंचो हमारा खातिर भैया बनवाई देल बोले आओ थोड़ा जा पीछे आओ पीछे जा मनीष भैया डब्लू भैया तो मंच हमने खातिर बना देल बड़ा हां जी ए पर वचन उतर रहा अभी शुद्ध हो जाए ए बाबू आवो बच्चिया अभ्यास जहां धरता वनुया धरो धारा कला मेला जाइए नहीं आइए तना उठा के खींचले बम तना खींचो आओ खींचो उठाव मच्छरदानी नइखन उठैले तू हो न तू उठाव दो तलिया उठाओ वो सोझा सोझी खींचले बम तू हो सोझा सोझी खींच जल्दी आओ उठाव आओ थोड़ा सा ब्यास उठैले बम तुम कर पैंट लौकदा तार नइखे लौकन उठाई जूता अपने न कहलो जैसे कि मन करे अगिया बेइज्जत कर देता रहा जी भैया ना चले कि मन करे अगिया आए कर चलते मन कृपया दूरी बनाए रखे बीच में लगातार है नो साटा सोटी कभी भी पकड़ वो बाईपास लेके निकल जा कि मन करे अगिया हाँ तू किनारे से निकल जा आओ पीछे चल बाबू चलो बुझा कि मन करे अगिया आए कर चलते मन
लेकिन हई है चीजवा भोजपुरी में एगो ब्यास भइले जेकर नाम कमलबास कुंवर हो। कुंवर जी के देह ना हिली, बुढ़ा गइले, लयदारी ना बुढ़ाई, उनकर का हिली कि मन करे अगिया आई कर चलत टर्निंग पॉइंट पर गाना के हम एगो ब्यास बचत रहे के हो जेकर नाम रउआ सब सुन ले हो खूब लंगड़ अभियंता। कल के भाई हे माता सब ब्यास के तो गोड़ हाथ दे दलु अपन नाच गा के जमा लेते हमार गोड़ छीन ललु हम का करी उदास भइले उनकर नचनिया कहलस की उदास उदास हम बानी न हेने अब केने आबो अभियंता भैया के बातें लाख के बिकाला जोड़ा ने के भोजपुरी में कि मन करे अभिया बड़का भैया पा लगी भैया खुश रह आए करा चलते मरिए जा पीछे गति हो के दूर जा। और थोड़ा सा जुड़िए। नेहुरा अरे नेहुरा कलकारी हो कलकारी हो कला है आइए नेहुरा उनकर देह अरे बाची उनकर देह ऐसा नहीं बा हम मजाक थोड़े उड़ावत कि मन करे अगिया नेहुरा हां आओ थोड़ा बस रुक समय नहीं खे आए कर चलते मरी ये तो बाइक के और लगा मत हां आदत बा एकरा का कहल जी ये कुकुलहट डांस हो खुजली डांस ए बाबू एही में बिरहा गावे वाला लोग आई तनी सब जानिया जा लोग कि सात नदिया परवा से मोर भैया आइले रे नदी सात नदिया परवा से मोर भैया आइले रे नदी तब तब ना बाल मुआ घरवा बीता कर तब ना बाल मुआ घरवा बीता कइले रे एगो गीत आइल भोजपुरी में वो गीत के गंदा नहीं की कह सकत हम चलत रहे त ठेका उ गीत गंदा नहीं के अध्यात्म से जुड़ल उ गीत बा गीत का बा भारती भारती केने गइलू कि पति के मरम त अरे सती जानी कौनो पति के असली मरम सवांग का कहले पति के मरम असली सती जानी कि पति के मरम की सती जानी सतभतरी में हरिया का जानी छोटे बाबा अब भोला भैया की तरफ से पुरस्कार हमारा कोटि कोटि नमन। उम्र होता लेकिन बुढ़ाई के नाम नहीं खिले सुघर भी होता नहीं लगता। हाँ प्रणाम करो भैया कनी गावे में उझुरा जाता पति के मरम सती जानी नया नया पति के मरम सती जानी सतभतरी में हरिया राजा बाबू रे आई जाड़ा गुल हनुमानगंज के जेई साहब के तरफ से पुरस्कार आइल बा।
कोटि कोटि नमन करब। जाड़ा के दिन आगुल जाड़ा वाला गाना एगो आगुल कैसे कैसे हो भारती हो भारती हो धीरे धीरे घेरता। रुक दो बबुआ मौगी को हलसिया साइड सॉन्ग है बाबा साइड सॉन्ग लास्ट में मार दिया कभी मार दिया बाद में ना अब बुलावल जाओ तनी केहू के कि धीरे धीरे घेरता अरे जड़गिया लयदारी हो भारती तनी में नृत्य पेश करो। मौगी कल से कि ये सैया जी ओढ़ो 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 ओढ़ा कल से कि ये राजा जी का धनिया धीरे धीरे जाड़ घेरता। एगो काम करी मीठा हो अभी तक रजाई निकलल नहीं खे काहे से कि ज्यादा जाड़ रहे से सोचने कि 10 दिन बाद निकलती छठवा बाद निकलती ऐसे रजाई निकल निकल बोला मुआ ऐसे कहता कि तनी नियरा रट रट आउ सटी ना रट रट मौगी कहलस ये बड़ा लयदारी वाला चीज बाकी धीरे धीरे घेरता अरे जड़इया राय ट्रेडिंग कंपनी जीरा बस्ती पेट्रोल पंप के सामने CRI कंपनी की तरफ से पुरस्कार आयल है। कोटि कोटि नमन प्रणाम। ए राजा बन जा रजैया कि बन जा अरे रजैया ए सैया कि बन जा रजैया। देखो गीत संगीत में मजाक होखे हंसी होखे लेकिन लयदारियों होखे कि धीरे धीरे घेरता आ धीरे धीरे घेरता जड़गिया बबुआ राजा बन जा धीरे धीरे घेरता जड़गिया राजा बन जा रजैया। बन जा रजैया सैया बन जा रजैया बन जा रजैया सैया। ए भारती चलत रहे तो भारती एगो गते गते नाच नाची लहो कि बन जा रजैया सैया बन जा रज तोहरे ले सिखले बने ए बाबूनी कि धीरे धीरे घेरता कि धीरे धीरे घेरता जड़इया राजा जा रजैया जड़इया राजा जा रजैया। कन्हैया भैया की तरफ से पुरस्कार हमारा तुम्हारा जन्म जन्म का साथ तनी पारा पारी मुर्गी होके हाथ में एगो गीत आ गइल बा अंगूरी से बोर के बहुत पहले के गाना हो ओकरो के पूरा कर जी लेकिन ओकरा से पहले तनी मार बचिया मार तो बाबू कि जाड़ा के हाले सैया
अब ना सहाला तहरा बिना एहो सैया रहल न रहाला तनी तू मार दे धनी ह तड़कुल धनी ह गाड़ी हाँ तड़कुले बाड़ू तनी मुर्की मारो हाय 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 क्या कला है क्या कला है ए कला पर तो हम पागल हो जब हम डिहरी जइबे ना करो हे जाड़ा के हाय सैया अपना सहाला तोहरा बिन एहो सैया रहल न रहाला हाय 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 आओ आओ कच्ची कली अभी करो से मारो बाबा मुर्गी मुर्गी तनी मार द कच्ची कली मारा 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 ए भैया देखला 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 कि जाड़ा के हाय सैया अब से जब से बन रहा बन रहा बन रहा डब्लू राय जी के छोट भाई भोला भैया सब कोई के हजारों हजार रुपया का पुरस्कार देने बने फेमस ट्रेवल्स की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद बा गोड़ लागो ए तनी निमन से मारो मारो तनी चक्रधार मारो ना ना वो सब न तारा जोन मारे वा तो न मारो कि जाड़ा के हाय सैया इतना पता हो जाए बना रहो क्या रे हो गई बहुत सुंदर सब कुछ ठीक लगल बाकी एक खराब होइलो का आओ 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 भारती तनी तू मारा वाह विचित्र तनी अलगे हो गता है भाई कैसे विराट कोहली स्टेडियम में उतरले तो लोग मुंह ताकत रहला कि अब मैच जीत हो जाई तारा पास सारा बाहर निकल आओ हर तजारा के बना रहो ठीक वाह आवे तो जाए तो आवे तो जाए तो आवे तो जाए तो वाह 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 रुक जा तनी सब नृत्यांगना लोग खाते एक ताली बाजा भाई ये सब लोग के डांस निमन भइल ए बाबू तो अंतिम गीत हम गावे जाता नहीं।